गांव के सुंदरता कामा हे, मुखारबिंद के सुंदरता कामा हे? जब आदमी सुंदर भजन गाथे, सुंदर बोलथे, त ये मुखारबिंद के सुंदरता हे। भगवान के चित्र, लीला, महिमा ल देखथे, लीला ल देखथे, त इन दोनों नयन के, संत समाज के दर्शन करथन। हम 12 महीना दर्शन करत हन। नवा साल अभी लगे बर 2 महीना बाँचे हे, कका जाने, नवा साल 2023 लगे बर बाँचे हे। ओकर साउंड बढ़ाते हैं, ठीक है? चन्नू है का? आओ देख तो बेटा, बढ़ा के। संत समाज के दर्शन ल बहुत दुर्लभ माने गए हे। जब ये दोनों आँखी है, है ना, कई ठन दृश्य ल आदमी कहाँ देखे सकथे, नहीं देखे सके आँखी से, लेकिन वो क्षमता वाले बात हे। एक झन देख लेथे, एक झन ह नहीं देख सके। ठीक है, ते दोनों नयन के सुंदरता कब हे? जब हमन संत समाज ल देखथन, 12 महीना हमर संत समाज के दर्शन मिलत रथे। 8-10 ठन नवधा निपटा डरे में। ठीक है, कल जो है तो तारासीर जाना है, 5 तारीख के नवागढ़ क्षेत्र में जाना है, 6 तारीख के अहिल्दा और तिल्दा, दिनमान तिल्दा, रथिया कन अहिल्दा, 7 तारीख फिर रतनपुर के ऊपर केंदा बेलतरा हो गए, 8 तारीख के फिर निरतू गांव हो गए। तो हम अपन आप लोग के सेती धन्य मानथन, अपन गांव ल धन्य मानथन, अपन जन्मभूमि ल धन्य मानथन कि रोज के रोज दिनमान घलो संत मन के दर्शन करे ल मिलथे और रोज के रोज, है ना, रथिया कन घलो संत मन के दर्शन करके गाए बजाए बर, सुनाए बर मिलथे। तो ये नयन के सुंदरता है, हो गए। कान में सुंदर भगवान की कथा सुनत हस, त एह कान के सुंदरता है। हाथ में बढ़िया सेवा बजावत हस, ककरो बर हाथ ले उबावत नहीं है, है ना? हाँ? ये हाथ उठत हे, काबर उठत हे? ककरो सेवा साइड बर उठत हे, ककरो सहारा बने बर उठत हे, कहूँ दान पुण्य करे बर हाथ उठत हे, तब हाथ के सुंदरता है। और जेन हाथ ह दया, दान पुण्य नहीं करे, जेन हाथ ह सेवा नहीं करे, जेन हाथ ह ताली घलो भगवान के भजन में नहीं बजावे, तो हाथ ल ना करछुल माने गए, कका जाने, करछुल। और सब झन ओदे बहिनी बेटी महतारी मन बैठे हैं, सब झन जानत हे करछुल के भुगतना का है। गदबद गदबद दाल साग भात ह डबकत रहिथे, रंधिया मन खबरस ले मुड़ भरसा खुसेर देथे उही में। ये करछुल के भुगतना है, जतका रांधथव करथव ते मन हिसाब लगाए करव। हाँ, करछुल ह सबले पहली भात करा उही का कथे संघरथे, साग वो दार करा उही संघरथे, खीर करा उही संघरथे। फिर करछुल के दुर्भाग्य ल देख, सबो करा रहिथे संग म, लेकिन ककरो सवाद ल हाथ ह, ए करछुल ह नहीं जाने। त हाथ ल हाथे रहन दे बढ़िया, ताली बजा, ककरो सेवा कर, ककरो दान पुण्य कर। अब यहाँ पाँव हा, तो ये सुंदर सुंदर जगह में जात हे पाँव हा, और तब हम मन से बोलथन कि जेन हमन साधन में आए हन, हमर गाड़ी घलो ह धन्य है, हमर पाँव धन्य है, नयन धन्य है, कान धन्य है। ठीक है, अब प्रभु कृपा करहु यही भांति, सब तजि भजन करौं दिन राति। अब ए मेर आए हन त कम से कम घर दुआर तो छूट गए, नहीं छूट गए? तो घर दुआर ला छोड़ के तो ए मेर आए हन, तब तो भजन कीर्तन गावत हन। घर म रहिथन त कहाँ भजन कीर्तन होथे? आन गांव जाथन त पूरा हमर गांव ही छूट जथे, छूट जथे ने। सब तजि भजन, सब ल त्याग के भजन करबो, हाँ, तब ओकर ज्यादा महत्व है। ठीक है, वो गोरखनाथ में जाके गोदरिया बन जाओ, उतना ना होगा। ज्यादा खेत खार ला छोड़ देबे। माया परिवार में जन्म दे हे भगवान ह, गांव बस्ती में जन्म दे हे, सब एक मोहल्ला में रहिथन, एक ठन गांव में रहिथन, एक ठन परिवार बरोबर रहिथन, हो गए, तो सबके सम्मान तो करे लागही ना। गोदरिया बने में नहीं बने। नाम के नाम हो जाए, काम के काम हो जाए, राम के राम हो जाए, और एकाक कनी आराम के आराम हो जाए। काम करते रही, त हाथ तोर काम करत रही, आँखी ह देखत रही, कान ह सुनत रही, मुँह ह भगवान के भजन ला गावत रही। धन जीभ ह एकाध ठन लकड़ी उठाही, गोला ल थोड़े उठाही जीभ ह, नहीं उठावे गा। और रसगुल्ला ल भले उठा दिही, गोला ल नहीं उठावे। हाँ, बरा ल भले उठा दिही, बोरा ल। लखन श्री रामचंद्र की जय। तो भाई, जब आँखी देखत हे, नाक ह सुगंध लेवत हे, कान ह सुनत हे, हाथ ह बूता करत हे, पाँव ह रेंगत हे, कान ह अपन सुनत हे, ठीक, भगवान, अउ जीभ ह भगवान के भजन कीर्तन गावत हे। तो तुंहर आशीर्वाद हे, इहू ल बोलथंव, सबके आशीर्वाद हे, माता पिता गुरु के आशीर्वाद हे, भगवान के कृपा हे। लखन श्री रामचंद्र की जय। तो अइसने कार्यक्रम होही तो सब ला अच्छा लागथे, सब ला अच्छा लागथे, है ना? हाँ, अउ इही रंग में कोई प्रकार के भंग नहीं पड़ना चाहिए, ठीक है? अच्छा, हमर दिगेश अउ छन्नू, ओ दिन हमर रामकुमार अउ भूषण, ये दोनों झन नरियर धर के बिहनिया ले गे रिहिसे, माने ओतका बेर मैं सूत के नहीं उठे रहेंव। अतका बड़े बिहनिया ले मन चल दे रिहिन, ये दिन निमंत्रण एकादशी के बहुत खुशी होइस। काबर आमंत्रण आयोजक के फर्ज बनथे, सादर आमंत्रण लेके ओकर घर जाए। बइगा ला बलाथन त नहीं बलावन, ओकर घरे में जाथन अउ तब बइगा आथे, होगे? त हमू बइगा ल कम हन जी। भाई, ओहू मंतर पढ़थे, त महूं तो मंतर पढ़ेंव, तेकर बाद शुरू करे हंव। कइसे? अइसे सुंदर परंपरा के निर्वाह करे जाथे। अब ये लइका मन ला बइठारे हंव, चला एक एक दूधी भजन तोहू मन गावा, तुंहरो मन हा माड़ जे। भाई, घर में हर घर के परंपरा हे, पहले लइका मन ला खवा दे, होगे? लइका मन ला पहली खवा दे, तेकर बाद सियान मन खा। कम होगे तोर बर तो कोई बात नहीं, नून मिर्चा में खा ले, हैं? अउ ते सियाने होगे का फेला था। तो ओ मोर बचपन के सिद्धांत, अभी तक उसना सिद्धांत नहीं है, ठीक है? तो भगवान राम के बारे में गीत गात हूँ, अपन बारे में गीत गात हूँ। मोर बर दया करे भारी गा, अवध बिहारी धनुष धारी गा। मोर बर दया करे भारी गा, अवध बिहारी धनुष धारी गा। गावत बजावत हँव ननपन ले, तोर पाछू मोरो हे चिन्हारी गा। गावत बजावत हँव ननपन ले, तोर पाछू मोरो हे चिन्हारी गा। मोर बर दया करे भारी गा, अवध बिहारी धनुष धारी गा। मोर बर दया करे भारी गा, अवध बिहारी धनुष धारी गा। गावत बजावत हँव ननपन ले, तोर पाछू मोरो हे चिन्हारी गा। गावत बजावत हँव ननपन ले, तोर पाछू मोरो हे चिन्हारी गा। सुख दुख दिन रात अड़हा पाख मा सुहाथे, सुख दुख दिन रात अड़हा पाख मा सुहाथे, सुख दुख दिन रात अड़हा पाख मा सुहाथे, सुख दुख दिन रात अड़हा पाख मा सुहाथे। आठो काल बारो महीना सुनथे सब सुनाथे। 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 देखइया सुनइया संग कहइया कतका धन हे। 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 कौआ बगुला के हंसा कस बरन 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 हे। काग भुसुंडी ह कौआ हे, होगे ना? त ओकरो शब्द ल भगवान शंकर सुने बर नीलगिरी पर्वत जाथे। कौआ बगुला कहे ना, त इही रामायण में लिखा हे। त कौआ कोन हरे? त कौआ तो उही हरे, काकभुशुंडि हरे। त फिर बकुला कोन हरे? वाल्मीकि हरे, है ना? इतना वहाँ पहिली मार काट मचाए रिहिसे, उही बकुला, ये तो बकुला का अइसे ध्यान से बिल्कुल गोड़ ल उठाथे ना, पानी में बइठथे, अइसे, त अइसे मढ़ाथे पानी में, पानी नइ बाजे ओकर दरी। ये मछली कोतरी भाग जाही, ओकर नाश्ता पानी खतम हो जाही। माने गोड़ ल उठाथे त अइसे उठाथे, अउ मढ़ाही तो सुप ले पानी उनी में। अउ इतना ध्यान से देखथो मछली कोतरी ला, ते गुलेल में मार दे, पट ले गिर जाही, फेर नहीं जाने बकुला कति धर ले गोली ह। हो गे। तो वाल्मीकि ह बकुला हे, जेनो हंस हो गे। काकभुशुंडि कौआ हे, जेनो हर हंस हो गे। ठीक है, तन ह काला हे त का होइस? मन ह उज्जर हे। अब एक झन के तन ह उज्जर हे, लेकिन मन ह कहूँ काला हे, तो जान ले फिर हो गया, गड़बड़ मसाला हे। कौआ बकुला के हंस कस बरन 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 हे। मैं बताया ना कि सुरभुत्ती में आन गांव माने हे, ओकरे सेती राम ल कहिथंव, तहीं सुरहुत्ती मोर देवारी गा, तहीं सुरहुत्ती मोर देवारी गा, तहीं मोर फागुन के पिचकारी गा, तहीं मोर फागुन के पिचकारी गा। गावत बजावत हों ननपन ले, तोर पाछू मोरो हे चिन्हारी गा। गावत बजावत हों ननपन ले, तोर पाछू मोरो हे चिन्हारी गा। अउ जिहाँ हम नइ गेन, तिहों हमर गांव के नाम पहुंच गे। अनगइहाँ मन नइ गोठियाथे। टोनाटार वाले मन ल बलाए रिहिस उहाँ छट्ठी म। टोनाटार वाले मन के रामायण होइस हे, त हम नइ गेन ओकर गांव, लेकिन हमर गांव के नाम ह उहाँ तक चल देथे। ये बहुत बड़े फायदा हे। जिहाँ पहुँचे नइ ओ नाव गा पहुँच गे। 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 बिन मांगे मोती मिलथे भाग मोर लहुट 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 गे। दोनों आँखी कान संग जुबान धन हे रामा। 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 आमा के आमा संग म, आमा के आमा संग ओही के घलो दामा। आमा के आमा संग ओही के घलो दामा। तोर मया के महल अटारी मा। कतको गाय बजाए रहिबे, नींद नइ परही वाले बाते नइ। काकर घर गाय बजाए रहिथन गा, वो बिल्कुल 5 मिनट में तेहा वो नइ पावत हे, स्वप्न लोक में चल देथे। वे झन हा कतको ऊंचा ऊंचा सोफा सेट में सुते रहिथे, लेकिन ओकर नींद ह नइ पड़े। अब हमन बाहिर बाहिर आन गांव जाए रहिथन, कोन हमर बर सोफा सेट में गद्दा बिछा दिही गा, हैं? जइसने पाथे, जइसने जगह मिलथे, जइसने समय देखथन, ओसने आराम विश्राम करथन। ठीक है, तो जिहाँ राम हे, तिहाँ आराम हे। तोर मया के महल अटारी मा, पर जथे पुट ले नींद भारी गा। तोर मया के महल अटारी मा, पर जथे फुट ले भीड़ भारी गा। गावत बजावत हौं ननपन ले, तोर पाछू मोरो हे चिन्हारी गा। गावत बजावत हौं ननपन ले, तोर पाछू मोरो हे चिन्हारी गा। मोर बर दया करे भारी गा, अवध बिहारी धनुष धारी गा। मोर बर दया करे भारी गा, अवध बिहारी धनुष धारी गा। गावत बजावत हौं ननपन ले, तोर पाछू मोरो हे चिन्हारी गा। गावत बजावत हौं ननपन ले, तोर पाछू मोरो हे चिन्हारी गा। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सियावर रामचंद्र की जय। तो जब राम कृपा करथे ना, तो जान ले पूरा दुनिया कृपा करथे ओकर ऊपर, हो गे। तो आप सबके आशीर्वाद हे, माता पिता गुरु का आशीर्वाद हे, भगवान के असीम कृपा हे, काकर ऊपर? हमर ऊपर, हो गे। तो हो नी गे हमर एकादशी तिहार, मान तो डरेन गा। हाँ। हाँ, भले हम सुरुचि बर आन गांव रहे हन, लेकिन कम से कम एकादशी में इहाँ हवन, हो गे। अब ये परंपरा हे, जतका दिन ले भगवान की इच्छा होही, ततका दिन ले परंपरा चलही। एक बार ताली बजा दो, है ना, हमर बगदई मोहल्ला के नाम से। लखन श्री रामचंद्र की जय। प्रेम से बोल बगदई मैया की। मोर बड़े भैया आदरणीय सम्मानित, जेला मैं सरी दिन गुरु बरोबर माने हूँ। कभी भी निवेदन करे हूँ बिल्कुल, तो जरूर मोर बात ला नहीं काटे, मोर बात ला राखे हे। अउ बाते भर ला नहीं राखे, 100 रुपये घलो मोर बर राखे हे, है ना? मोर शेख भैया के नाम से, ओकर तरफ से 100 रुपया ये भगवान के चरण कमल में सप्रेम हे, समर्पित हे। यही मया दुलार हे लखन श्री रामचंद्र की, नगदी उधार नो हे, दुलार हे। प्रेम से बोल बगदई मैया की जय। अच्छा, गंगाराम हो रहा है। अच्छा, सब लोग पहले लिख होते। नहीं का? ये लइका मन के नाम से देबे तब फिर 10 रुपये होगा। नाम से बोलो। हमारा, अच्छा, 10 रुपये चल लेखू के तरफ ले, हमारे लेखू भैया की तरफ ले 10 रुपये भगवान के श्री चरण कमल में भेंट समर्पित हे, शुरुआत हे। अउ ओकर कहना हे, आखिरी खोज ले पता नहीं कतका चढ़ा दूं भैया। हृदय से आशीर्वाद हो, हमर शेख भैया के चरण कमल में सादर प्रणाम करत हूँ। जम्मो कलाकार मन के तरफ ले लखन श्री रामचंद्र की जय। जय। समस्त यादव परिवार की जय। जय। जय यादव, जय माधव। जय माधव। प्रेम से बोल मोर मुकुट बंसी वाले की जय। और परम आदरणीय सम्माननीय कांसीराम यादव और साक्षी यादव, गगन यादव, आप सबके तरफ ले 50 रुपये सप्रेम भेंट समर्पित लखन श्री रामचंद्र की जय। जय। समस्त कुटुंब परिवार की जय। अब शंकर भगवान करा पूछिस माता पार्वती हे कि भगवान ह निर्गुण हे महाराज, है ना, निर्गुण कहिथे ओला, अउ निराकार कहिथे, जेकर कोई आकार प्रकार नहीं हे। निराकार के अर्थ समझ में आना चाहिए, जेकर कोई आकार प्रकार नहीं हे। हो गे? ये दे पेटी हे, त एकर आकार अउ प्रकार हे, लंबाई अउ चौड़ाई हे। काली पट्टी घलो हे अउ सफेद पट्टी घलो हे, ठीक हे? त एकर आकार प्रकार हे। हमरो शरीर, हमर गांव के, त हमर टोना टार के घलो आकार प्रकार हवे, ठीक हे? हमर चंद्र प्रकाश के नाम से भी सम्मान में ताली बजाओ। अउ बहुत व्यस्त कार्यक्रम के चलते, है ना, अब भूषण कहाथे नंबर हवे नहीं तोर, ओकर नंबर तोर करा हे, के मोर करा नहीं नंबर हे, लेकिन ओकर एक नंबर हे, है ना। लखन श्री रामचंद्र की जय। अउ बताए हाँ कि हमन ला सिद्ध बाबा घलो ले गिस हे। अउ प्राय प्राय जहाँ जहाँ भी मैं कार्यक्रम दे हँव, वहाँ वहाँ चंद्र, अब ये तो गाँव घरे के तो नहीं आही गा, नहीं आही तो भारी दोष परही। लखन श्री रामचंद्र की जय। हाँ? जतका महतारी मन, बहिनी मन, बेटी मन बइठे हो, जतका सियान मन बइठे हो, है ना, ये सुंदर ये परंपरा सब दिन चलत रहे। मैं पउर साल घलो केहे हंव, ये परंपरा चलते रहना चाहिए। अपन जन्मभूमि के ऊपर सब ला, है ना, प्रेम होथे, बहुत प्रेम होथे। गांव के नाम ह कइसनो रहे, टार तेकर ओपार टोनाटार। करम धरम मोर जन्मभूमि, बसे टार ऊपर टोनाटार हवय। जिहां के माटी म नेरवा गड़े मोर, पैलगी बारंबार हवय। धुर्रा अउ फुतकी म खेले कूदे हंव, खाके बढ़े कोदो कुटकी ला। जुन्ना हाड़ा मन के संगत म रहि पाए हंव ताली चुटकी ला। देखे सुने अउ सीखे बर मिलथे, सियान सुजान के लपट मा। पेटी मा हाथ मड़ायो, मंझन कन पायो मंजीरा ला लटपट मा। संगति म घूमबे तब ये सब जिनिस ह मिलथे। ठीक हे, कइसनो पाएन फेर पागे, जतका पाएन, 16 आना नहीं सही, 4 आना पाएन, होगे। ये देखो, गोवर्धन खुंदाथे त कोनो लोंदा लोंदा धर दिस। अउ कतको झन आखिरी में जाथे त उही मन खड़े हो जाथे। फेर पा तो जाथे। होगे, पा जाथे। पूरथे आशीर्वाद उंकर, गोठ बात बताए सार हवय। देखत हो उंकरे चलती चंचल मानस परिवार हवय। यार हवय, गोतियार हवय, परिवार के मया दुलार हवय। नहीं तो कहूँ खरिखा गोहड़ा ला संग देवैया चार हवय। कइसे कहूँ हुसियार हवय, घर बारी के मीठ खुशियार हवय। 24 घंटा तियार हवय, सुख मा दुख मा मोर पार हवय। संगी सबो सुखियार हवय, मोर मजबूत घर के मियार हवय। हवय। कतको मिले मझधार एती पोठ लगहा डोंगा पतवार हवय। करम धरम मोर जनम भूमि बसे टार ऊपर टोनाटार हवय। जिहाँ के माटी म नेरवा गड़े मोर पैलगी बारंबार हवय। ये मोर एकदम हृदय के प्रेम हे अपन गांव टोनाटार बर, जेन बोले हंव तेन, है ना? ओला हृदय में नहीं रख के कलम के माध्यम से कागज में उतार डरे अउ सबके सामने तुमन ला सुना डरे। माने टोनाटार बर कतका प्रेम हे, कतका प्रेम हे। जतका रामायण गाथंव तेन एकरे बर ताय टोनाटार बर। प्रेम से बोल परम पावन धाम हमर टोनाटार की जय। प्रेम से बोल समस्त ग्राम देवी देवताओं की जय। तो शंकर भगवान बढ़िया कथा कहाथे, माता पार्वती ह प्रश्न खड़ा कर दिस हे, कोई निर्गुण हे, निराकार हे, तो निर्गुण हा, निराकार हा सगुण साकार रूप म काबर आथे? तो एक कल्प के राम जन्म के कारण नारद के मोह हरे, होगे। अब नारद मोह से ही लीला ह चालू होथे। कोनो कोनो में जो है जय विजय घलो दिखा देथे, लेकिन अभी देखे नहीं हंव। नारदे मोह से शुरू होथे, ठीक है। अब ओमा काला देव बनथे कका, तो काला देव के बारे में कुछ जानथस नहीं? एकदम मुंह कान में कोयला ल गुंक के निकलथे। काला देव करिया करिया, पूरा ड्रेस करिया, मुंह कान करिया, चुंदी मेछा, दाढ़ी मेछा, सब वो करिया, है ना? तो वो बहुत बड़े एक ठन मंत्र है, वो पूरा लीला मंडली बर। लइका मन के मुंह कान में काला लगाथव तुमन, बइठे तुमन करिया ला लगाथव, नहीं लगाथव करिया ला? काजल का? एमा लगथे काजल, एमे लगथे, आँखी में दोनों पार लगथे, इहू में लगथे अउ तिहू में लगथे, ठीक है, ताकि ककरो नजर दीठ मत लगे। तो काला देव ही हरे। लखन श्री रामचंद्र की जय। अउ नहीं जानत रहे हो तो बता देना, हम नहीं जानत रहे। तो आज नारद तो नाम ल सब झन जानत हो, जेकर जीवन में कभी रद नाम की चीज नहीं रहे, ठीक है, ओकर सेती ओला कहिथे नारद। जे नारद के सम्मान देवलोक में घलो होथे, पाताल लोक में घलो होथे अउ मृत्यु लोक में घलो होथे, ओला कथे नारद। देवता, दानव, मानव, यक्ष, किन्नर, गंधर्व, सब कोनो ओकर सम्मान करथे, तेन नारद हे। ब्रह्मचारी हो। अउ कोन हे नारद जी ह? तो बहुत बड़े संगीतकार हे। हो, बहुत बड़े संगीतकार हे। अउ लगा ले, लगाओ, लगाओ। वो तो है, वो ठीक है। कोमल धीवर के तरफ ले 20 रुपया, करीना के तरफ ले 10 रुपया, घनश्याम के तरफ ले 10 रुपया। हमर शेखर ध्रुव हे ना, हवे तो बिल्कुल माने ल पड़थे मोला, हमर छोटे भ्राता श्री शेखर ध्रुव मिस्त्री गुड़ी चौक टोनाटार से बिल्कुल वो लइका के तरफ ले हर आयोजन में, जब जब भी टोनाटार में आयोजन होथे कार्यक्रम के, रामायण के, तो जरूर हे ना, ओकरो तरफ ले आथे। वो हमर आदरणीय सम्माननीय चाचा श्री गंगादास वैष्णव अउ चिंतामणि जायसवाल जी, आप दोनों के तरफ ले 110 रुपये सप्रेम हे समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त कुटुंब परिवार की जय। तो सज्जनों, अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, एक बार अउ बने जोरदार ताली बजाओ भाई, मोर शेखर भाई अउ चंद्र प्रकाश के नाम से। काबर 500 रुपया भगवान के श्री चरण कमल में सप्रेम हे समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त कुटुंब परिवार की जय। अउ प्रेम से बोल विश्वकर्मा भगवान की जय, भक्त माता कर्मा की जय। शेखर के सेती विश्वकर्मा भगवान के हे अउ चंद्र प्रकाश के सेती कर्मा देवी के हे। लखन श्री रामचंद्र की जय। ऐसे हिसाब लगा के रामायण गाय बजाय जाथे। तो नारद जी के बारे में बतावत रहे हों कि नारद हे, ओकर बर बिहाव कहाँ होय, नहीं होय, हे ना? एक हाथ में करताल बजाथे अउ एक हाथ में वीणा बजाथे, हे ना? वीणा बजाथे, वीणा में सात ठन तार लगे रथे। वो सात सुर के वीणा हे, सात सुर इहू में हे, हे ना? कोनो हारमोनियम में 37 रीड होथे, कोनो में 42 रीड घलो होथे, होगे? तो हारमोनियम के साइज देख के रीड मन हर होथे, लेकिन साते सुर निकलत हे। वीणा में तो साते सुर निकलथे, होगे? अउ वीणा कोन दे रिहिसे? तो विष्णु भगवान ह दे रिहिसे, "तैं मोर भक्त अस, मोरे भजन कीर्तन ल गाथस, त एक काम कर ना भाई, करताल ल अइसे बजाबे, अउ वीणा ल बजाबे, तो वीणा ल बजा बजा के मोर भजन कीर्तन ल गाबे।" होगे? ये दे हमन तबला पेटी घुंघरू मंजीरा धर के आथन जाथन, अउ इही ल बजा बजा के भगवान के भजन कीर्तन ल गाथन, होगे? त हमरो सुर सुरावट ह ठिकाना म रहिथे। काबर स्वर साधना बहुत कठिन हे, स्वर साधना बहुत कठिन हे। ये बाजही तब हमन बाजथन, इही नहीं बाजही त हमन कहाँ बाजबो? होगे? एक एक स्वर के साधना एक साल में करे जाथे, 365 दिन में एक स्वर के। त के साल लागही तोला? सात सुर हे त 7 साल लागही। ठीक हे, तब कहीं जा करके अपन आवाज के बारे में आदमी जानकारी होही। मोर आवाज के रेंज कहाँ हे, उतार कतका उतरथे अउ ओती चढ़थे कतका। कुरियरहा मन के बारे में सुने हो ना, उतारू खेले होइसे, अउ चढ़ाव उतार के हे त सुरता आ गे। ओमन उतारू खेले, ओमन चढ़ाऊ खेले। त एती चढ़ाऊ, ये जेती बजाथन तेन चढ़ाऊ, अइसने कहिथे, हाँ, त उही चढ़ाऊ, हाँ, अइसे, त उतार, ठीक हे। त इहू डहर तोर आवाज ल उतार के देख, अउ उहू डहर चढ़ा के देख। जतका तोर आवाज उतरही, हाँ, त ओतके ओह चढ़ही। जेन जतके कमाही, ओतके पेट भर। सीधी सी बात, ठीक हे। अब ये सब बात तो बोलत हंव, त तुम्हर बर नहीं बोलत हंव, इकर बर बोलत हंव, जाने का? हाँ, लौंडा मन बर। लखन श्री रामचंद्र की जय। बताना मोर फर्ज हे, अब मानना नहीं मानना, इकर काम हे, हे ना? बात ल मानही त मोला कोई भारी फायदा घलो नहीं हो जाए, नहीं मानही त कोई घाटा घलो नहीं हो जाए। लखन श्री रामचंद्र की जय। ये सब बूता मैं कर चुके हंव, तेकर सेती हे, हे ना? सज्जनों, तो एक अच्छा परंपरा जेन चलत हे, तेन सरी दिन चलते रहना चाहिए, अइसे मोर भाव हे। ठीक। अउ काय नारद जी हे, त देवर्षि हो, देवता मन के ऋषि हे। देवर्षि, राजर्षि, महर्षि होगे। देवर्षि में नारद जी के नाम आथे कका। राजर्षि में तो कुलगुरु वशिष्ठ के नाम आथे, अउ महर्षि में तो विश्वामित्र जी के नाम आथे। होगे अलग-अलग तीन किसम के। त हमर देश पहिली ऋषि प्रधान रहिस हे, तेकर बाद कृषि प्रधान होइस, तेकर बाद तहाँ अब शिशि प्रधान होगे। गली गली शिशि होगे। श्याम रामचंद्र की जय। अविनाशी अवघड़ दानी बर तरी बैठे हे। तेरी अविनाशी अवघड़ दानी बर तरी बैठे हे। देवी पारू माता मोरे, सुघर दोनों हाथ ल जोरे, जिगर जग चंदा अउ चकोर। मोती माला ल जोरे, जिनके मोरे कर जोरे, तारा दुख विपदा ला मोर, तारा दुख विपदा ला मोर। रिसे रिस मा कर डारे भस्म कामदेव ला, प्रेम मा रति ला वरदान। रिसे रिस मा कर डारे भस्म कामदेव ला, प्रेम मा रति ला वरदान। तीसर नयन ले तोरे उपजिस जालंधर, वृंदा के पति भगवान। तीसर नयन ले तोरे उपजिस जालंधर, वृंदा के पति भगवान। अविनाशी अवघड़ दानी बर तरी बैठे, देवी बाजू माता मोरे, सुघर दुनो हाथ ल जोरे, दिखे जस चंदा अउ चकोर। गोदी मा लालन तोरे, बिनती मोरे कर जोरे, तारो दुख विपदा ला मोर हो, तारो दुख विपदा ला मोर। अविनाशी अवघड़ दानी बर तरी बैठे, देवी बाजू माता मोरे, सुघर दोनों हाथ ल जोरे, दिखे जस चंदा अउ चकोर। गोदी मा लालन तोरे, बिनती मोरे कर जोरे, तारो दुख विपदा ला मोर, तारो दुख विपदा ला मोर। तारो दुख विपदा ला मोर, तारो दुख विपदा ला मोर। जब प्रश्न शुरू होथे त ओकर उत्तर ढूंढे जाथे, अउ प्रश्न ओकर करा पूछे जाथे त पूछने वाला ला अंदाज रहिथे कि मैं पूछूं तेन ला एहा बता दिही। ठीक हे, अउ वैसे भी भगवान शंकर जगत के गुरु हे, त गुरु के स्थान में तो उही बैठही जेन ला सब प्रकार के जानकारी रही, तेन गुरु के स्थान में बैठही। ठीक हे, अउ व्यास गद्दी में बैठही हो, अउ पूछने वाला तो अपन आप ला छोटे बना के प्रस्तुत करही, अउ हाथ जोड़ के निवेदन करही कि दे बात ह कइसे गुरुदेव। होगे, याज्ञवल्क्य जी करा भरद्वाज जी ओसने पूछे हे, कागभुसुंडि करा गरुड़ जी ओसने पूछे हे, भगवान शंकर करा जगत माता पार्वती ठीक उही प्रकार पूछे हे। पूछे में भाव होना चाहिए, सुंदर भाव होना चाहिए, हृदय के भाव ला वाणी के द्वारा व्यक्त करना चाहिए। कथा शुरू नहीं होय रहिस हे, भगवान शंकर पार्वती ल बोलिस, स्पष्ट बोलिस, कितना धन्य है पार्वती तैं, कितना धन्य है, जेन आज राम कथा सुनिहौं कहिके तैं मोर करा जिज्ञासा प्रकट करे हस, अपन आशा अभिलाषा प्रकट करे हस। कथा मैं कहिहूँ, तैं सावधान होके सुन, तो सुनइया घलो सावधान होना जरूरी है और सुनाने वाला घलो सावधान होना जरूरी है। और गवइया ये का कहते हैं, डाकर भर भर गावत हे, बाजा फोर फोर के, धमन फोर फोर के, खरवन उकाल उकाल के गावत हे, और सुनइया कहूँ ध्यान लगा के नहीं सुनत हे, तो गवइया तो अपन फल ल पाबेच करही, ठीक है, और नहीं सुनही तेकर फल ल सुनइया पाही, सीधी सी बात। ता वो निर्गुण निराकार सगुण साकार रूप में काबर आथे महाराज, ऐसे पूछे तो भगवान शंकर बताए। अच्छा, राम के वंदना करे भगवान शंकर, राम के वंदना, अपन इष्ट देवता के वंदना करे। हमन तो अपन इष्ट देवता के वंदना करथन, गांव के डीह डोंगर देवी देवता, जतका कथा सुने वाले बैठे हे, तिकरो मन के नमन भजन करथन, वंदना करथन। वंदना बहुत जरूरी है। अब वो वंदना ल तैं संक्षेप में कर, चाहे विस्तार में कर, थोके कन में वंदना कर दे, चाहे थोकन लमा दे। अउ प्राइवेट मंच, नवधा मंच में अलग होथे, नवधा मंच में टोली वाले ज्यादा आ जाथे, तो टोली वाले ज्यादा आहे, तेकर सेती समय ला कम कर दिए जाथे। जब समय कम है, हाँ, तो समय जब कम है, तो तोर वंदना वंदना घलो कम कर दे, हो गए? हाँ? अरे चूरे पाके में कहूँ साग सगा आ गए, तो साग पान ला कम कर दे। ठीक है, साग पान ला कम कर दे, मिर्चा के बुकनी ज्यादा डाल दे। उसने मत करू, बदनाम हो जाऊं मैं। लखन श्री रामचंद्र की जय। जहां तक के हो सके कोशिश ये होना चाहिए कि भले बांच जाए लेकिन खंगाए जाए। आज तो एक से एक मशीन है, इंडक्शन है, स्टोव है और का कहते हैं, गैस सिलेंडर है, वो बात कहा था। ठीक है, गए वो चना लकड़ी के जमाना। लखन श्री रामचंद्र की जय। काली प्रसाद बड़ा कन हो गए, प्रसाद है, आदमी कम हो गए। तो फिर वो जगह सियान मन किहिन, तो फिर भाई बांटा, ताई की बांटा हुआ, अतका अतका दो, ऐसे किहिन। काबर रात भी बहुत हो गई। तो जहां तक के हो सके कि बीच में ही आरती कर दे भगवान के, है ना? अब आरती कर दे, जेन तोला समर्पित करना, तेन ला चढ़ा दे। ओकर बाद आरती सब झन घुमा दे, त उही आरती सब झन पा लेथे, पा लेथे नहीं? अउ उही आरती जेन चघाथे, तेला गवैया पा लेथे। आय तो ना है। अउ ओकर बाद तहन फिर, हाँ, कथा विसर्जन होय के टाइम आ गे, तो ओकर विसर्जन होय के पहिली तहन प्रसाद ल, काबर ओ तो भगवान ह पा ले, चढ़ गे, तहन बोलो बंटवा दे, ठीक है, ये भाव होना चाहिए। त नारद जी हे तेन ह राम जन्म के एक कल्प के कारण। शंकरो भगवान सावधान हे, कथा सुनने वाली माता पार्वती त उहू सावधान हे। तुमन तो अतका झन बइठे हव, कैलाश पर्वत में दुई दुआ बइठे रहिन हे, ठीक है, दुई दुआ बइठे रहिन हे, पति अउ पत्नी, जगत पिता अउ जगत माता बइठे रहिन हे, वहां कथा होय। राम के वंदना करे भगवान शंकर ह, तो मैं समझता हूँ कका, जब राम के वंदना होगे तो चारों धाम के वंदना होगे, एक के वंदना होगे तो अनेक के वंदना होगे, भगवान के वंदना होगे तो दुनिया जहान के वंदना होगे। कहाँ लमावत रबे, ठीक है? ते वंदना में पूरा समय ल खा देबे, तो फिर कथा ल कतका बेर कहिबे? एकर सेती समय के अनुसार हम सब ला चले के, ठीक है? समय के रहते नहा ले, समय के रहते खा ले, समय के रहते कलेचुप सो जा। ये भाव है। काबर समय तेने ह कीमती है। तो भगवान विष्णु ला पार्वती, जनम एक दुई कहूँ बखानी, सावधान सुनु सुमति सयानी। नारद दीन्ह श्राप एक बारा। यहाँ से भगवान शंकर कथा शुरू करी। नारद जी ह विष्णु भगवान ला श्राप दे दिस, जेने विष्णु भगवान के परम भक्त है, तो नारद जी से, भगवान जी से का गलती कर परिस महाराज, हैं? कारण कवन श्राप मुनि दीन्हा। ये पार्वती पूछे भगवान शंकर करा, वो तो बड़ा सात्विक विचारधारा के नारद जी है, हैं? अउ संगीत में वो विशारद पास कर रहिस हे, मैं ह संगीत में विशारद पास नहीं करे हूँ। मात्र दूसरी भर पढ़े हंव। ठीक हे, ये टोना डार में दूसरी भर मैं पढ़े हंव, तब कोई नहीं पढ़े। ठीक हे, हो, विशारद कर लेतेंव, अइसी इच्छा रहिस, लेकिन नहीं हो पाइस। 7 साल के रहिथे कोर्स संगीत के। नारद जी विशारद पास करे हे, त फेर वो जमाना के विशारद गा, हे ना? पहिली के मन सातवीं पढ़ के मास्टरी करत रहिन हे। हम मैट्रिक करे के बाद घलो मास्टरी के नौकरी नहीं पाए। हो गे? त वो जमाना के बात हो, तइहा के बात ला बइहा ले। बइहा ले। त नारद जी हे तेन संगीत के विशारद हे, ज्ञान अउ विज्ञान में महारत हासिल रहिस हे। गावत ब्रह्मादिक मुनि नारद, रामायण के आरती में हे ना, वाल्मीकि विज्ञान विशारद। ए हरे, ज्ञान विज्ञान में विशारद, संगीत में विशारद। अउ इही रामायण में नारद जी के बारे में लिखाय हे, एक बार करतल कर बीणा, गावत हरि गुण गान प्रवीणा। एक बार करतल कर बीणा, गावत हरि गुण गान प्रवीणा। क्षीर सिंधु, क्षीर सिंधु गवने मुनि नाथा। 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 जहाँ बस श्री निवास श्रुति माता। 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 तोर नाम अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। तोर नाम अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। तोर नाम अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। तोर नाम अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। का राखे हे तन मा गा भैया, का राखे हे तन मा। का राखे हे तन मा गा भैया, का राखे हे तन मा। का राखे हे तन मा गा भैया, का राखे हे तन मा। का राखे हे तन मा गा भैया, का राखे हे तन मा। का राखे हे तन मा गा भैया, का राखे हे तन मा। तोर नाम, तोर नाम अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। तोर नाम अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। तोर नाम अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। तोर नाम अमर कर ले गा भैया, का राखे हे तन मा। सियावर रामचंद्र की जय। तो चौपाई में लिखाय हे, गावत हरि गुण। गावत काला हे? हरि के महिमा, हरि के गुणानुवाद। ओकर बाद का शब्द हे? गान प्रवीणा, ये मुख्य शब्द हे। ठीक हे, गायन में प्रावीण्य सूची में ओकर नाम हे नारद जी के, ये हरे ओकर अर्थ। जाने? वो करताल बीणा बजावा जात हे, नहीं, वो लोग खोज देख शब्द का बोलत हे, चौपाई काय बोलत हे। गान विद्या में प्रावीण्य सूची प्रथम स्थान में वो पास हो रहिस हे, तेन नारद, ठीक हे। सुर सुरावट में जानत हे जेन कलाकार हे सुर सुरावट धरे बर, तो सुर सुरावट धर के ही गाय बजाय के। जेन बिना सुर सुरावट धरे के उन गाथे ना, हाँ, तो बहुत ओला दोष परथे, बहुत दोष परथे, एला बाबू बताय जी। या जेन जानथे तेकर करा धरवा ले। अउ सीख कि सुर कइसे धरे जाथे, ठीक हे। जब गोंटा उतरथे त तबला चढ़थे, अउ जब गोंटा चढ़थे त तबला उतरथे। हो गे? वो धरे ना त हम देख देख के सीख गए। लखन श्री रामचंद्र की जय। हमर नितेन यादव, दौलत यादव, परम पावन धाम ग्राम गैंतरा से आप सबके तरफ ले 50 रुपया भगवान के श्री चरण कमल में सप्रेम हे समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। समस्त कुटुंब परिवार की। कारण कवन श्राप मुनि दीन्हा, काय अपराध रमापति कीन्हा। विष्णु भगवान तो कभी इसने गलत काम नहीं करे, तो अइसे काय अपराध कर दिस विष्णु भगवान हा, जेकर नाम से नारद जी हा गुस्सिया के ओला श्राप दे दिस। यह प्रसंग मोहि कहु पुरारी, मुनि मन मोह आचरज भारी। ये प्रसंग ल मोला विस्तार से बताओ प्रभु। हे विश्वनाथ, हे प्राणनाथ, है ना, कि नारद जी के मन में मोह काबर होइस, मोह काबर होइस, ठीक है, एला प्रसंग ल मोला विस्तार से बता। तब भगवान शंकर हंस के किहिस, हमर मनीष ध्रुव, हमर छोटे मामा के तरफ ले 100 रुपया भगवान के श्री चरण कमल में सप्रेम हे समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त ध्रुव परिवार की जय। प्रेम से बोल बूढ़ा देव भगवान की जय। श्रीमती सुशीला यादव, माखन यादव, साक्षी यादव, गगन यादव, आप सब के तरफ ले 50 रुपया सप्रेम हे समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त कुटुंब परिवार की जय। प्रेम से बोल वृंदावन बिहारी लाल की जय। शंकर भगवान हाँसिस अउ हाँस के किहिस, बोले बिहसि महेश तब, ज्ञानी मूढ़ न कोय। ये तो भगवान के बारे में स्पष्ट बोले जाथे कि जतका बेर भगवान के बाजा बाजथे ना, तो जेन कभू नहीं नाचे तेनो हा नाचथे। ठीक है, ऊपर वाले के मालिक के लाठी में आवाज नहीं होय, लोर परथे। समय में अच्छा अच्छा आदमी हा सीख जाथे, सिखोबे त नहीं सीखे, लेकिन उही ल नहीं सिखोबे त समय हा सिखो देथे। ठीक है, चाय बनाए नहीं आवे किथे, तेनो भात साग रांधे धर लेथे, जब अपन ऊपर आथे तब। ठीक है, हाँ, अच्छा, हमर नतनीन के तरफ ले पौसरी वाली, पूरा नाम का लिखथे नोनी? बागमती? डिगेश्वरी लिखथे हो? हैं? डिगेश्वरी ना टिकेश्वरी? डिगेश्वरी। हमर नतनीन डिगेश्वरी रजक के तरफ ले पौसरी ले 20 रुपये, 50 रुपया और भागमती रजक के तरफ ले 50 रुपया भगवान के श्री चरण कमल में सप्रेम हे समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त कुटुंब परिवार की। तो भगवान के जैसे इच्छा होथे वैसे ढंग के ज्ञानी ह घलो ह अउ मूरख घलो ह चलथे। ठीक है, तो बेरा बखत म ना मूरख घलो ह ज्ञानी बन जाथे अउ ज्ञानी घलो ह मूरख बन जाथे। तो का होगे, तोर अक्कल ला का होगे, ते कौन किस्म के आदमी हे, चाहे वो दिन हो, कैसे होगे रहे। ठीक है, तो बद्रीनाथ भगवान के दर्शन करके, बद्रीनाथ भगवान के दर्शन करके नारद जी हे तेन हा हिमालय के तराई, है ना, गंगा के करार ले बढ़िया भगवान के भजन कीर्तन गाते हुए जात रहे, तो एक सुंदर गुफा ल देखिस, हिमगिरि गुहा एक अति पावनी, बह समीप सुरसरी सुहावनी। अउ गंगा के कलकल छल छल प्रवाह, गंगा के धार चलत हे, ओला देखिस, गुफा ल देखिस तो परम पवित्र हे, शांत हे, एकांत हे, निर्जन हे, त ध्यान कहाँ करे जाथे? ध्यान एक अकेला में करे जाथे। चार के बीच में ध्यान नहीं होय, ठीक है? चार के बीच में रहिथन तो जरूर हम ध्यान करथन। का ध्यान? तो हमन गायन में ध्यान रहिथे, वादन में ध्यान रहिथे, ठीक है, अउ प्रवचन में ध्यान रहिथे। ये अलग ध्यान है। लेकिन अगर कहीं जब अपन इष्ट देवता भगवान के ध्यान करना है, हाँ, तो ओकर बर एके जगह तोला शांत जगह में बैठे लगही, देवी देवता के स्थान में बैठे लगही, घर के डीह डोंगर देवी देवता के सामने में जाके बैठे, वहाँ ध्यान लगा, नमन भजन कर, ओकर पूजा कर। पूजा खुला जगह में नहीं करे जाए, ठीक है? आओ, ये दे, कम से कम ये मंच बने हे, मंच बने के बाद फिर भगवान के फोटो रखे गे हे, रामायण माढ़े हे, कलश जलत हे, नरियर चढ़े हे, अगरबत्ती हो गए, गुलाल, ये सब बहुत जरूरी है। भगवान म गुलाल लगथे, तो जतका कथा सुने बर बैठे हो, तो तहू मन तो हमर मन के भगवान हो, हमर मन के देवता तुमन हो, ठीक? अउ तुही मन ह कलाकार मन के आधार हो, तुही मन ह संपत्ति हो, जिकरे आधार म कलाकार मन कलाकारी करथे। तो नारद जी के मन में भाव उठिस कि इही जगह बैठ के भगवान के भजन कीर्तन अउ भगवान के ध्यान कर लेतेंव का? फेर सोचथे नारद जी ह, नहीं, मैं तो एक जगह सोझ बाय नहीं बैठे सकूं। काबर? राजा दक्ष के मोला श्राप है। काय श्राप है? तो 10,000 राजा दक्ष के बेटा ल जंगलिया बना दिस, अपने से ही महात्मा बना दिस ओमन ला। विधाता ब्रह्मा जी ह दक्ष ल किहिस, राजा दक्ष ल, कि बेटा दक्ष। जी पिताजी। तो दुनिया के सृष्टि करना मोर काम है बेटा, तो सृष्टि कार्य में तहू मन मोर हाथ बटाव, मोर सहयोग करो। कारोबार है तो कारोबार ला बाप ह खोले है, है ना? तो लोग लइका मन सहयोग दिही त नहीं दिही, सहयोग दे त लागथे। ये देखा, कोनो तबला बजावत हे, कोनो कोरस करत हे, कोनो घुंघरू बजावत हे, कोनो मंजीरा बजावत हे। अकेला रहिबे त के ठन ला बजाबे, एके ठन ला बजाबे, हारमोनियम भर ला बजाबे, ठीक है? अउ गाबे, अउ ना ले टीका कर ले। तो सृष्टि कार्य में तुमन मोर सहयोग करो। एकरे सेती राजा दक्ष हे तेन हर अपन 10,000 बेटा मन ल किहिस कि भगवान विधाता ब्रह्मा जी के सृष्टि कार्य में सृष्टि कार्य में सहयोग करना है, तो तुमन पहली तपस्या करो, ठीक है? काबर तपस्या में बहुत शक्ति मिलथे। तपस्या के बल में विधाता ब्रह्मा जी सृष्टि करथे, तपस्या के बल में विष्णु भगवान पालन करथे, तपस्या के बल में शंकर भगवान संहार करथे, ठीक है? तपस्या के बल में तो शेष नारायण ह धरती ल बोए। अब ये तो बैठ के सुनत ह तो उहू तो तपस्या है, हमन बैठ के सुनावत हन तो इहू ह तपस्या है, ठीक है? अउ बचपन से लेके अभी तक के हम तपस्या करत आवत हन। अब कतका दिन ले तपस्या करे ल मिलही, कतका दिन ले तपस्या करबो, तो ओला भगवान जानही, राम जानही, ओकर काम जानही। अउ तपस्या करथन कका, तभे 1000 आदमी आगू में बैठ के सुनथे, ठीक है? तपस्या नहीं करते ना, तो इसने कोनो बैठ के नहीं सुनते। किसान ह किसानी करथे, तो वो तपस्या है, वो के बुरा बूता करथे तेन, चाम ला घाम म तिपोवत हे, ठीक है? वहाँ कुंदरा उंदरा बना के नहीं रखे, पेड़ के छइहां म बैठ के रोटी पीठा खाथे, वो बासी भात खाथे, तो वो तपस्या है। सेवक ह सेवा करथे, तो वो ओकर तपस्या है। ठीक, माने तपस्या करबे ना, बहुत शक्ति मिलथे। शरीर भले दुबला पतला होथे, लेकिन चेहरा में चमक बहुत जम के आथे। एकरे सेती चेहरा के चमक के सामने हजारों आदमी घलो माथा ल नवा देथे, हाथ जोड़ के ओकर प्रणाम करथे, एके झन के प्रणाम करथे, काबर ओकर चेहरा में इतना चमक आ जाथे। तो चमक काबर आथे? तो तपस्या के नाम से आथे। ठीक है, तप माने तिपना, हो गए। तो जब 10,000 बेटा मन ल भेंटिस ना राजा दक्ष के नारद जी ह, तो पूछिस, "तुमन का करत हो बाबू, कहाँ जात हो?" "तो तपस्या करे बर।" "तो तपस्या करके कइसे करहू?" "वो विधाता ब्रह्मा जी के सृष्टि कार्य में सहयोग करना है।" "तो फेर तुमन गृह कारज नाना जंजाल में फंसत हो तुमन, माने तपस्या करे जात हो, अच्छे काम करत हो, लेकिन घर डहर वापस आए के बाद फिर उस दुनिया मोह माया जंजाल में फिर परो। ओकर ले तो अच्छा